बड़ी निमन माल गौवा में कंचन राज बिया बड़ी निमन माल हाजीपुर वैशाली गौवा में बिया बड़ी निमन मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो चढ़ली जवानियों कर बहे जैसे बाहर बहे जैसे बाहर बहे जैसे बाहर चढ़ली जवानियों कर बहे जैसे बाहर चढ़ली जवानियों कर बहे जैसे बाहर आ गौवा में आइल बिया बड़ी निमन माल चढ़ली जवानियों कर बहे जैसे बाहर आ गौवा में आइल बिया बड़ी निमन माल कोना खिदाबावे कब उठा बिचकावे कोना खिदाबावे कब उठा बिचकावे सेवले सुनरा कर अहे रे डाल आ गौवा में बड़ी निमन आइल बिया माल चढ़ली जवानी ओकर बहे जैसे बार आ गौवा में आइल बिया बड़ी निमन आप माल सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राज गौवा में हाजीपुर वैशाली आइल बिया बड़ी निमन माल गौवा में मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो हजहिर से आइल पूरा लड़का बा पागल हा ओकर ही बेरा में बुढ़ा लागल हजहिर से आइल पूरा लड़का बा पागल हा ओकर ही बेरा में बुढ़ा लागल किसिया सवारे जब होई जाला ढाल होई जाला ढाल होई जाला ढाल किसिया सवारे जब होई जाला ढाल आ गौवा में आइल बिया बड़ी निमन माल चढ़ली जवानी ओकर बहे जैसे बार आ गौवा में आइल बिया बड़ी निमन माल आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राज गौवा में हाजीपुर वैशाली आइल बिया बड़ी निमन माल गौवा में मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो राहुल राजधानी प्यारे पहिला नजर में आ बाहर से देखी कब जाई ना घर में राहुल राजधानी प्यारे पहिला नजर में आ बाहर से देखी कब जाई ना घर में अमित यासिक से ही पूछेली सवाल अमित यासिक से ही पूछेली सवाल गौवा में बड़ी निमन आइल बिया माल चढ़ली जवानी ओकर बहे जैसे बार